तो हम यही चाहे थी भाई कि धोनी नियर प्रोजेक्ट कल जाए, अपन बिहार के एगो बेटा खड़ा होले भाई, मुंह कान बराबर करे वाला, चुनौती देवे वाला धरती पर। कहल जाए लक्ष्मण जी और राम जी बैठल हलथिन सभा में, कहलथिन जनक जी की लगता है कि ये धरती वीरों से खाली हो गई है। तुरंत उठ गए लक्ष्मण जी, खबरदार अभी हम जिंदा हैं। हाँ, जौन सभा में रघुवंशी बैठे हो वहाँ ऐसा बात शोभा नहीं देता है कि धरती से वीर खाली हो गया है। अभी हम चाहे तो ब्रह्मांड के गेंद के तरफ पटके टुकड़ा टुकड़ा हो जाए, वही रूप इनमें दिखे के मिल रहा हमको। हमको भी लग रहा है, देख रहे हैं बॉडी सुडौल उडौल सब एकदम ना। तू एकदम भाई एकदम गर्व से हमारे सीना के जो है 156 गुना चौड़ा कर देलू है। कौची करो भैया? अरे कुछ ना, ऐसे दो चार गो लकड़ी तोड़ के लिया। आई लाठी लेकर के आयल हूँ कहला। अरे ना जाना है, राम की सोरवा का किया है। हाँ। हमको खेत के आरी काटते काटते खेत में मिला दिया। अरे उसको 3 साल से समझा रहे हैं, पहले अलंग था, अलंग के काटते काटते आरी कर दिया, आरी के काट के खेत में मिला रहा है। हम तू ऐसे ना सुन में बेटा, तोरा ला दुख हारनी लेके लियो आज। 4 लाठी पीठ पे उसको लगा है ना, तब बोले बच्चे कह रहा हो कुछ ना, छोड़ दू छोड़ दू कर दही, आज पूरा आरी बना दही। साल सब मिल करके आरी बनावे में लगल है। तो कहल जा है कि लाठी में बड़ी गुण। ऐसा लात के देवता बात से ना माना। हाँ। वो क्या ही हो? अच्छा पूरा देहिया तान रहे है, के ही हो? हम चीन गेलियो। चीन गेली के है? अजी श्यामानंद है। श्यामानंद? हाँ जी, गांव में आवे से पहले खूब हल्ला होले लेकर बारे में समझला हूँ। गांव में हल्लो होइल हल्ला है? ता तो ना पता बा का? हम हल्ला ना सुनलू भाई बा। बिंदेसर जी के यहाँ ब्याह में आयल हथिन, रिश्तेदारी में लगाथिन का तो। अच्छा पिछवा में जातुन वही ना? हाँ हाँ देख रहे हैं, 6 फीट हाइट है, मामला टाइट है ऊपर से लेकर नीचे तक। देखी तो बाप रे, एकदम सीना उना पूरा चौड़ा करी थथिन। कहेला ऐसे चौड़ा करके चल रहे गांव में के है रे? अरे मिक्स मार्शल आर्ट के फाइटर हथिन, समझना हूँ। कौन आर्ट? मिक्स मार्शल आर्ट, लड़ाई झगड़ा ना हो भाई, फाइट हो भाई कुछ, समझना हूँ। हाँ जी, जैसे हम लठिया से लड़ लिया उसी। ये लठिया तो ऐसा ऐसा लाठी को 4 गो टुकड़ा कर देते एक बार में। अच्छा तब आओ का कब बात करें? तब ऐसा ही दुबई में जाना हूँ, एगो इंग्लैंड के फाइटर के मार के मुआ दिले थी, मतलब मारने ना थी जान से। अच्छा मुँह चूर दिले थी। अच्छा हाँ जी, आ एगो जानो एगो यहाँ पर नोएडा में ना। हाँ मिस्र इजिप्ट के रहे वाला एगो विदेशी है। हाँ कहना है कि भारत में कोई भी माइकल लड़ने के लिए तैयार नहीं होगा, हमसे हमारे जांग में इतना काबू है। हाँ 15 मिनट का फाइट कर मार के एकदम 1.5 मिनट में खत्म कर देते। चल जरी भेंट कर जा। चला भेंट कराही, लेकिन थोड़ा सा दूरी मेंटेन करके। दूरी मेंटेन रहा से डर का लगा ले, हमरो लाठी में खूब जोर है। लाठी ऐसे रख करके चला। हाँ, लाठी फिर गलत समझतो ना? ना ना गलत कुछ समझती, पीछे रख ले भी लठिया। तो हमरा दे दा थोड़ा देर पकड़ ला। हाँ तू ले ले, तोर पानी पियाता वाला। पानी पिला। चल चल चला। हां बेल्ट खातिर, फेदरवेट चैंपियनशिप खातिर कैसन बेल्ट बा ओकरा खातिर मार देबा मुंह तोड़ देबा। अरे तो उहे बेल्टवा सिग्निफाई करे ना ला कि के बाटे भाई चैंपियन। कन्ने चैंपियनशिप के बात हो रहले भाई। का सामानंद जी ठीक है ना? आपका परिचय? अरे ई परिचय तू अइला हमर गांव में तो तू ना बतावा जी, अपन परिचय ना दे। अरे आप हमको नहीं चिनते, लेकिन हम लोग सब आपको चिनते हैं। ई लठिया लेके का लाठी लाठी ई लाठी हमको नहीं, इनको पकड़िए पानी लाठी है। हां आपका है। अब ऐसे ही गाय ताय चरावे लगी तो सुना लियो कि पूरा एकदम फाइटिंग मास्टर हूँ। तो करे के पड़ेला, सब कोई करेगा, तू का करेला यहाँ पर? हमनी कहाँ, हमनी तो बस खेत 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 जोतलियो, गाय भैंस चरेलियो और यही सब खेती बाड़ी। अपन कोई अलंग काट लेला तो ओकरा हमने थोड़ा हमनी लड़ाई जरी काम कम हुआ है, जैसे नली उली ना निकले दिल को ता ऐसे में लाठी निकल लो, आरी ज्यादा काट लेल को, चाहे पानी निकाल दिल को काट के कोई धरा गेलो तो ओकरा में कुटा गेलो, पेड़ कोई काट दिलो हमनी के तो ओकरा कूट देलियो। हमनी पेड़ो काटे वाला के खूब कूट रहली है। अरे तो हमरो ऐसे ने बा, मिस्र के फाइटरवा कहत रहे कि भारत के लोग के लड़े ना आवेला। हाँ गांव गांव में फाइटर भरल बारल। कैसन बात उ बोल दल के है, देखबे ना करे हम अगधी बाज ना तो ऐसन बातें ना कहते हल की रे। हां जी, लेकिन तू भोजपुरी बोला हूं। अरे तो सासाराम के हई तो बोलम ना। हां बात तो सही। तोरा की मतलब है कि इंग्लैंड वाला के मार के थोपिया देलथिन, लहरा देलथिन तब इंग्लिश बोले लगथिन हैं? मिस्र वाला के पीट देलथिन, कूट देलथिन त इजिप्टन भाषा बोले लगथिन ना। अपन आदमी हथिन ना भाई, अपन माटी के आदमी हथिन। सही बात है जी। त ई बतावा कि कुश्ती उश्ती पहले लड़ा हल हूं गांव में होबा है जे? गांव में ना लड़ी ना हम। अच्छा कई बार नेशनल चैंपियन रहल बानी किक बॉक्सिंग में। बाप रे, किक बॉक्सिंग कोची होबा है? जेकरा में पंच ले घूसा मारल जाला, लात मारल जाला। अच्छा, कहां फिल्मा में मारा अक्षय कुमार सब उड़ वाड़ के वैसे ने टाइप के। अच्छा अच्छा, आप टाइगर श्रॉफ के देखे हैं? हां, जो में फाइट करी ना, मैट्रिक्स फाइट नहीं। हां उनकरे कंपनी। हां अच्छा, बड़का आदमी है महाराजा है, जहाँ जहाँ गेलथिन जीतबे केलथिन। आगे भी भगवान करे कि तू जीतबे करा। बहुत बहुत तो हम यही चाहे थी भाई कि धोनी नियर प्रोजेक्ट कल जाए, अपन बिहार के एगो बेटा खड़ा होले भाई, मुंह कान बराबर करे वाला, चुनौती देवे वाला धरती पर। कहल जाए लक्ष्मण जी और राम जी बैठा रहथिन सभा में, कहलथिन जनक जी की लगता है कि ये धरती वीरों से खाली हो गई है। तुरंत उठ गए लक्ष्मण जी, खबरदार अभी हम जिंदा हैं। हाँ, जौन सभा में रघुवंशी बैठे हो वहाँ ऐसा बात शोभा नहीं देता है कि धरती से वीर खाली हो गया है। अभी हम चाहे तो ब्रह्मांड के गेंद के तरफ पटके टुकड़ा टुकड़ा हो जाए, वही रूप इनमें दिखे के मिल रहा हमको। हमको भी लग रहा है, देख रहे हैं बॉडी सुडौल उडौल सब एकदम ना। तू एकदम भाई एकदम गर्व से हमारे सीना के जो है 156 गुना चौड़ा कर देलू है। 56 गुना हले उन मोदी जी के, तो हमारे ज्यादा चौड़ा हो रहे है। बिहार के मट्टी से निकलल थी हमारे मट्टी से। हाँ बात तो सही है, मट्टी बिहार के मट्टी से निकले। कैसे कैसे चल गए हूँ, मतलब हमनी तो लड़े लड़ाई झगड़ा में तो घर घर ही इतना कुटा जा हली कि का लड़े देते हल कोई। WWE नहीं खा देख ले, WWE में तो बड़ी भारी भारी पहलवान मुड़िया ऐसे करके देखे पड़ा है। तो ओकरा में सही में लड़ाई करता है साहब ना ही, तो ओकरे में हमरा लागत रहे कि सही लड़ाई बा। अच्छा तो देखत रही बचपन से, मन रहे जाए के। हाँ। रही तो हम बचपन के एकदम पातर रही, ऐसे रही। अच्छा तभियो मन हले है। हाँ मन रहे, जिगरा हले, जुनून हले, जिगरे से तो सब कुछ होला। सही बात है। तो रहे मन, लेकिन जब पता लगे नहीं कि भाई कैसे जाए के बाद, तब पता चला कि सही ना ओरिजिनल ना होला। हां खेला करे त खाली। अच्छा स्क्रिप्ट वाला बात, स्क्रिप्ट वाला ना कहली कि सरवा 7-8 फीट के आदमी हो खलिया, आ ओकरा कोई ना कोई एने फेंक दो उठा के, कोई ओने फेंक दो। त ई जे लड़ाइया होवा है, जे मिक्स मार्शल आर्ट जे कर रहे है, एकदम ओरिजिनल ओरिजिनल में मारल जाला, रियल खून। अरे हाँ हमारो नाक टूट रहे पिछला साल, त नकिया टूट के जुड़ गेलो जी। हां टूट के जुड़ जाला, दू बार टूटल बाटे। बाप रे बाप। हां जी त घरे मम्मी पापा ना खिसियात खून? अरे केकर मम्मी पापा ना खिसियालन, अभी तू लड़ाई करके आवत रह ना, उ सब तो जरूरी है ना। लेकिन मम्मी पापा बोले लन करे के का ना, तो खेतवा ले ले तो सवरिया काटते काटते ना बोलबा, जरूरी बा। तो हम कहिना कि सबके ताकतवर रहे के चाहिए। लेकिन तू तू तो लड़ रहा है, तू ऐसी खेला खेला में ना लड़ी खजी। अरे तो देश के नाम ऊंचा करे के बाकी नहीं करे के। हां बात तो सही है ना, ई बात तो एकदम सही कहत हूं। कोई कोई चुनौती दे तो वीर के चुप ना रहना चाहिए, वीर के तुरंत ओकरा बोले हां आप लड़, लेकिन नाम रोशन कर दे। अरे आजकल बात बा ना कि विदेश में कहत रहसन ना कि भारत भारत के लोग कमजोर होखेलन। अच्छा काहे कि शाकाहारी खाना खाएलन। अच्छा खाली पिछला 400-500 साले याद बा, ओकरा से पहले यादे नहीं खे कतना वीर के। हां तो तो तोरा ई अर्जुन वीर हले ना, जितना महारथी कर्ण हले त एहनी खा हले तोरा मुर्गा आवत थी कि बेचारा सब शाकाहारी भोजन करता। गाड़ी लेग पीस सब ना चला, रोटी सरसों के साग चला हले, भात चला हले, चोखा चला हले, मक्का के रोटी रहले, बाजरा के रोटी रहले। त तोर डाइट कौची हो, तू कौची कौची खा? दूध खाइना, गाय के दूध पीना। हां एक नंबर। घी, दही, पनीर, चना, राजमा, दाल, ये सब खाई। हां त सावन में से, सावन में तो ये सब खइबे करा, सावन के बाद भी यही सब खा। ई शाकाहारी। हां ई ना कि सावन खत्म होला पहुंच गेला गणासा लेकर के चल रे, ये सब गलत बात है। देखू कि शाकाहारी भोजन करके इंग्लैंड के उठा के बजार देलथिन, इजिप्ट के उठा के बजार देलथिन। अब कहां बजार रहे थे? रिंग के अंदर ज्यादा तू हीरो बन में तोरा जे मुंह ना सब चूर चार। हां भाई एकदम चुनौती दे करके सामना सामनी, और ज्यादा समय ना 1.5 मिनट। तो फिल्मों में साउथ में ऐसे कराएगी, मेरे पास टाइम नहीं है। हां एक काम करो, एक बार में आ जाओ। उसी कराथिन 15 मिनट इनका टाइम मिला है, 15 मिनट में हो सके कि समूचा देश के फाइटर के एक बार में पटाक देथिन, जब एक आदमी के 1.5 मिनट में पटाक दे रहलथिन। देखो भैया बात जब देश के रहती ना तो आदमी 300 सेकंड में पटक सकली है, समझ ला। जब पटाक देहूं तो सुख भूख कुछ न कराए उन्हीं। अब लाग जाला, जबड़ा पर लाग जाला तो थोड़ा सा बेहोश आदमी हो जाला ना, वैसन टाइप के हो जाला। तो एकरा में मारबो कराई, मरे के चांस रहेला। हाँ। ऐसे तो सेफ्टी आदमी देखेला, लेकिन डॉक्टर उक्टर तैनात रहता है, डॉक्टर रहेला, एम्बुलेंस लागल रहेला, तुरंत सुइया भोंका जाएगा वहाँ, कुछ गड़बड़ हुआ। अच्छा हमारा एगो बात बताइए आप। हाँ। इसको में लइकन बुतरू के फ्यूचर क्या है? देखो भारत में तो जनते वाला पढ़ाई में तो ज्यादा स्कोप बा। हाँ। बाकी अगर मान लो कुछ करे के बा, मान लो हीरो बने के बा, गाना गावे के बा, तो एकदम टॉप पर पहुंचबो तबे स्कोप बा। सही बात। आ बीच वाला के बहुत मेहनत बाटे। हाँ। तो तू तो टॉप पर पहुंच गेल हूं भाई, आप ना अभी आउट टॉप पे जाइए तब ना मजा आएगा। हां एकदम। हम चाहे कि जैसे नीरज चोपड़ा नाम रोशन कैले है, और उसे श्यामानंद के भी नाम जो है रोशन हो जाए, सौंसे वर्ल्ड में एकदम हीरो बनना है एकदम। भारत के नाम तो रोशन है ही समूचा विश्व में, कहल जाए कि सोने की चिड़िया और विश्व गुरु भारत है। आ ओकरा में श्यामानंद के नाम रोशन हो जती तो हमर श्याम भगवान के भी नाम रोशन हो। मजा आई जी। आ सुनो ना, ई बियाह में आला ना है अभी। हाँ ये बियाह में अगला बार जब बुतरू होत ना इनखैया तो ओहू घड़ी आइया तू। अच्छा ना ठीक, तू आ गेला, बढ़िया आ गेला बियाह में। बारातिया ना आवेगा ना, हाँ। जहाँ चू चपट किया श्यामानंद जी इनका साइडे में रखले रहना। हाँ। कि देख रही है हाँ का लाठी दूर करा। आ, ई अरे। ये प्रेम वाला लाठी है जी, ई साबरी वाला लाठी है, इसको पहलवान का लाठी ना बुझिए। हाँ, आ तू जानिए ना रहला है, ऐसे तू बोल रहा है हमरा। मैं तो गाय चरा रहा हम हाँ। याद आ गई। हाँ तो चला ही हो संझा के एकदम बढ़िया से नहा धो के कुर्ता पजामा पहन के स्नो पाउडर सेंट लगा के आवे ही हो। आ बाराती में हमनी देखबे कि के काय क्यों करा है, ठीक है? बाकी कोई दिक्कत रहतो ना तो हमारे बगले में हवा घर, हमनी के हाँ, बुला लिया। सुते लगी हमनी तोरा के देखले दूरा तो पर। रही हुआ। हाँ हाँ सुते ला दूरा पर आज है। आ बाकी ऐसे ही नाम रोशन करते रहे। हाथ है कि एक बार हमरे छुए दो ना हाथ। अरे, अरे बाप, बड़ी काला है जी। 2-3 दिन तक हाथ नहीं धोएंगे, समझेंगे एक्सरसाइज हो गया। ए ऐसे छू के देखो ना, बाप रे ये बाप। ले भाई एकदम लौह पुरुष हथिन ना। तो लो ठीक होता, हमने जाइयो। हमने जाइयो, बाकी बहुत शुभकामना हो, बाकी विशेष रात में बात करबो। हाँ ठीक ठीक है बा। चला।